मारे साला भोरे से जे खोजी थी झामा से खोजी थी, पता नहीं लगे कोई लेके चाल गेलै का, मिले तो ना के झामा। अब कई दिन से ना जरूर नहीं पड़ी थी हमरा। Oh, no. आई रे सुषमा कमाइया सुना ही रे झामा देखलाई। ये भी बहन जो सुना है कान घाटी अले रहा है जान बुझ के कि हमरा खोजे नहीं पड़ता है। ऐसे नहीं सुनता, दूसर नाम से बोलवा है ना तबे सुनतो ही। नहीं सुनाओ घोड़िया। ए मुंह में संभाल के बोलल कर ना तो लगा दूं मुंह में ताला, तोरा बता देथिया घोड़िया तोड़िया कर। हां होला तोरा का भोरे भोरे से बताओ, हमरा उठले हो का तो घोड़वा घोड़िया करे था। मियाज हमार गोसाओ मात समझ ले ने, भोरे से जे जहां खोजी थी से खोजी थी मिलत ना हकाओ, केकरो देले हे। Oh, no. हम कहले केकरो झामा देबो, कभी कभी वही सुबोधवा ले जालो मोटका और कलेंद्रा बुढ़ा ले जालो, तोरे यार हथु का तो लंगोटिया यार हथु। केकर नाम लेथा तू? हम कहले देबे ओखनी के देतियल त हमरा याद नहीं रहते हाल, खोजत रहती है हाल। जे भोरे से छटपट छटपट खोजी थी से मिलत ना है, यही से मुंह से उठपटांग अगर बोल दिए तो चारों कहता थे कि फलानमा गाड़ी दे है, केकरो ले जाए लगे हाल, कहा के ले जात हल। अब नहीं कहा के लेके गेल तो कम से कम पहुंचा देत हल अपन काम करके। यहाँ पर चार घर बास गेलथिन ने, एकदम अन्याय कैले आथी, केकरो भी कोई सामान लेके जेता थू गाड़ देता थू, लगाई को ओकरे बाप के हो जाए। Oh, no. हमरा जगह मत नाराज, हमरा जगह नाराज से मिले तो झामा जा कोने पूछो ने जाके के ले गेलो नहीं ले गेलो से। हम नहीं जबो केकरो घर, समझ गेले ने, तीन चार घर हाथ उसा के जाके पूछ ले, और नहीं पर तो फिर हम उपाय करबाई, एखानियो के हम बेल बेला देबाई। अच्छा ठीक हो, हम जाओ ये पूछ ले सब घर, अब पूछला के बाद नहीं मिलते तब बतावइयो। कल निकल इंद्र बाबू ले गेलो हत, ओकरो से हम पूछ ले थी जाके, एक दिन मिचाई कोरेला मांगे थला। वो तो आओ है, खोजले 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 एगो हमरे घर आइतौ। अच्छा ठीक है, तू गरम मत हवा, अभी केनू कुछ मत बोलिया, हम पूछ के आवे थी तुरंत सब घर। Oh, no. जो पूछ के आओ तब देखाइयो घर बा उरबा में कहीं राख देलथिन है, कहीं कहीं काहे ने ओने भूसा उसा में घुसेर देलथिन है। आई हो टुनटुन मां, हमरे घर से झामा वाला ले आयो, देखा ना खोजी थी से नहीं मिली थी झामा हो, और हमर घरे के थी से घर में के फायर होले थी। नहीं चाची, हम कहले झामा ले वो तोहार, हमरा घर खुद झामा के दू दू गो। ई कोई ने के लेके गेले से नाम नहीं लेत है, कोई ने के है चोरना चोरनी गोड़ ले झामा के हमर। हां तो हमर मर्दानवा एक नतीजा नहीं रखता है, झामा के बदले कई झामा निकाल लेता है वो है। Oh, no. ठीक है कहता चाची, मांग के लेते हाल तो खोजे के जरूरी नहीं ने पड़ते हाल। जाइयो बाबू, आओ एक आध दू घर पूछ ले ही है, सब घर पूछ के एकर बाद जे होते से देखल जेते करवाई। Oh, no. झामा तो हालत में पहुंचा देती बाबू, काहे लगबा काई थई। बढ़िया से साहब से पूछ लेली ने। हाँ जी साहब से पूछ लेली है। छोड़ देही, देखिए हम कैसे परपरी लगा दी थी इसे, हालत खराब हुई थी हालत, समझ लेही। दिन भर में अगर कम से कम 20 गो लाइटिंग नहीं करके ने तो हमरो नाम रामानुज नहीं जाई थी आई, पहले हकवा दिवा दी थी आई। गोविंद से जाके कह के हकवा दिवा देती आई, अगर लेलको हो तो पहुँचा देता है, नहीं तो फिर भूत उठाबे करबै। महदानी के बिना उठैले कोई उपाय ना है। महदानी के उठा देबै, डिहबार के उठा देबै, सबके कहबै कि जो जहाँ हमार सामान गलो है तहाँ से उठा के लेके आओ, नहीं तो कबाड़ के फेंक दबाओ। काहे रहबे ऐसन जब हमारे घर से सामान चोरी हो जाता है। आज झमा चोरी हो गए है, कल गाड़ी है, गाड़ी कोई चुरा के लेके भाग जात, कल चार गो घर में चोर ढुक जात, तो मन दौता मन काहे रहता है। हाँ जी ठीक है बोले था, ये चोरना चोरनी की ताबे आदत छूट तो। हे रे हमें को बात कही आओ, हमरा जरा सु कलिंदर पर साक लगी था। ए जी साक ताक वाला बात मत कर, समझ गेला ने? तू उठवावा ने खाली हाको दियावा ने, एकर बाद ने वैसे साक नहीं करल जाए केकरो पर। ऐसा ही न होले हाल सुनील भैया के, जो सुनील यादव हथी उनकर मेरा हरुआ वाला कनमलिया चोरा लेल थी हाल, और हाकवा दिवेल थी, भूत उत उठेल थी ने, सो जाके चुपे धारेल थी उनकर घरे। हम देरी करी थी रे, तू रात जाई थी गोविंद घर, कहे कि जो तो एकदम फूक बढ़िया से पूरा गाँव में केकर रोमा हो गले है कि हमरा घर से भला बताओ तो झामा लेके चल गेल। कितना दिक्कत होबे थी पर खेती बाड़ी के समय है। जो घर है हम जा ही आओ गोविंद घर। जान जी घरे होता थू ताने कोई नहीं कहूँ कहूँ गेल रहा थी ने, और लड़ाई झगड़ा ना करिए अभी केकरो से, चुपचाप दिमाग से काम ला। Oh no! झामा जैते झामा कर रहा है, केकरो साक से जान नहीं मारल जाए, ठीक ने? इन्हीं की ताइस में जाके लड़ाई कर लिया केकरो से। झामा जैते झामा के रहे, मनो का झामा में पैसा वैसा नहीं लगले हल रे, गर्दा उड़ा देबे गर्दा, एगो झामा का चलते पूरा बवाल कर देबे हम। ठीक है तू चुप रह, हम जा ही आओ। कने के लिए गोविंद भाई घरे हो के हो? उन्हीं से मर देते ने कहा था के हो, आओ ने बाहर आओ। आवे थी ठहर नहीं होती दूरवे पर, आवे थी आओ बैठा ही दूरवे पर। का हो रमनुज भाई, का होला बताओ, का काम हो? Oh no! का बताइयो हो, भोर से एकदम मियाज एकदम भन भनाई थो हमार, कनी केकर भोरे मुंह देख के उठ गेलियो है। जे भोरे से झामा खोजी थी बाबू, खोजते खोजते हार न ठो गेलियो, लेकिन कहीं न मिलाओ। मेहारू के कहली के जरा गांव घर में पूछ ले, वो भी साहब से पूछ लेलको, लेकिन कोई नाम नहीं लेलकाओ। यही से हम लास्ट में कहली के हकवा दिवा दे आई, ओकर बाद में भूत उठा देबै। अच्छा ऐसा बात है, ऐसे देख लेलके होत तो गाँव वाला लेलके होत, गाँव से तो बाहरी वाला नहीं आइले होत, हकवा दे देबो हम, आऊ का करवाऊँ? हाँ गोविंद जरा पूरा गाँव पूख दे हो, अगर कहीं कोई लेलको भूल चूक से तो पहुँचा देता है, और नहीं तो जे भुगते लगी होते सो भुगतबे करत। कैसन कैसन लोग हथी हो बताओ तो, झामा मनो कितना के है उ जैसे झामा चुरा के रख लेलन है। अब बताओ भूत उठा देभी तो साला 150-200 के झामा और 1-2 लाख रुपया नुकसान हो जती, तुरंत हो जता। अब का करिए, कुछ तो कर ही पड़ता है, और अगर नहीं करवाई तो उ सहक जतई कि झामा लेके गेली से तो कुछ नहीं कर पाई, कल गेले कुछ और लेके चल जतई। नहीं नहीं कैसे नहीं करवाई, वो तो ठीक है कहीं कि सहक जता, वैसा के आओ तुरंत सहज उपाय करना चाहिए एकदम, और देरी मत कर तू। देरी हम नहीं करी थी, तू तुरंत चल और हकवा तू दे दे, अब ये दे दे। ठीक है ऐसे तो हम जाए थे खाद बुने, पर तोर काम पहले कर दही, एक बाद हम बुनवे जाही दे दही हकवा गाँव में। Oh no! Ramanuj के जे जे झामा ले गेली होत से आराम से जाके घरे पहुंचा देही, और ना तो जाय थको महदानी के भूत उठावे, अगर कुछ होता तो ओकर कोई सुनवाइया नहीं होता हो। अगर जे रामानुज के झामा लैले होत या भूल चूक से आ गेलो होत तब जाके पहुंचा दे जी है, और न तो जाई था को डिहबार के उठावे, अगर कुछ होता तो हमरा नहीं कहे जाए जी है हो। No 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 no. जे जे रामानुज के झामा लैले होत भूल चूक से तो जाके पहुंचा दे जी है, और न तो जाई थका भूत उठावे, अगर कुछ होता छेड़छेड़ी होता का होता ओकर जिम्मेवारी हम ना होबो हो। आई ततवा कौजी के हक बदी थी ततवा। सर कानवा में कठेपी तू आइल हाव, कौची के हाकवा देते हैं दादवा दादवा करे था। रामानुज के झामा भूला गेले ओका देती ओका इतना चिल्लाई थी समझ में ना आवे थे तोरा। तब बोल देली दादवा त दादा सुन में का होत लाओ दम खितिया दाई तुरते। ओह नो। अरे थे था चुप रह, और सुन अगर ले गेली होत ने तब पहुंचा दी ही ना तो छेड़छेड़ी घुस जताओ। आई दादवा त थेरथेरी कैथे मां घुस देती दादवा। अरे थे था समाज में ना आवे था, दिन भर में 2 बार लाइटिंग करा ही ने, अब इतना लाइटिंग करे लगे कि समाज में नहीं तो कि कई बार लाइटिंग करी थी से आने ले लियो तो दे दिया ही जाके। Oh, no. ना दादवा हम ना ले लिया दादवा, काहेला हम लेके जाबे बताओ तो। अरे थे था तू चुप जो तो हमारा दिमाग मत खराब कर, जो चुपचाप घरे तू। देख बाबू हमार काम हलो हाकवा देवेला, अब हम दे दिलियो गोले गांव में पुक दिलियो, एक एक के जानकारी भी हो गला, अब तोरा जे मर्जी हो से कर बाबू, तोरा कोई गलती ना हो एकरा में। अब चल हमार जे हलाई से तो कर दिलियाई बात, आप जाई थी हम उठा देवे, उठा दे भूत। ठीक हो जो उठा दे, और तपाउन जरूर ले लिया ही और गंध धूप करके उठा दिया ही जरा बढ़िया से। Oh, no. ठीक हो गोविंद कहने के लिए रे सोचवा कमाइया जरा निकल तो, जरा सुट्टा पौन ले ली है आ गिलास में या लोटा में पानी ले ली है, चल तो उखाड़ को खनी बताइए देती आज का इसे झामा मिला इसे दिखाइए देती आज। हाँ चला जी चला, सब कुछ ले लियो हम, चला चल। देखा महाराज बड़ी विश्वास के साथ अलियो है, हमरा घर से कोई खंडा चोरी कर लेत हो, तू कहाँ रहा मन, तू कहाँ रहा? आज खंडा चोरी करित हो, कल कुछ बड़ा हाथ मार देतो तो तू देखत रहबा, तोरा खाली पूजत रहियो। टाइम टाइम पर मुर्गा देबे कैलियो, हाल ही दिलियो 2-3 दिन पहला ही दिलियो, और आज भला बतावा तो घरे से कोई झामा चोरा के लेके चल गेलो है, जहाँ जे ले गेलो हो जा तू वहाँ, और एकदम हमार झामा मिल जाए के चाहिए ओहू एक दिन के अंदर, तब हम जानबो कि हाँ तोरा में हवा साथ, हम ना तो हम एकदम नहीं मानबो। आओ जे लेके गेलो हो ओकरा ऐसन विपद पड़ब है कि जिंदगी में भुला जाए कि केकरो घर से सामान चोरावे लगी। जहाँ हुआ महाराज तहाँ से तू जा, हमार जहाँ सामान गेल हवा तहाँ जा और हमार सामान लेके आवा। अब बाबा हमरा से अगर गलती सलती कुछ होलत के। ठीक है बा, जा ही हो अब, लेकिन हाँ 1 दिन से 2 दिन के अंदर हमारा सामान मिल जाके चाहिए। Oh no! और जैसा ही हमार झामा मिलतो वैसा ही तोहरा डकाऊ मुर्गा देबो ढिबार। ठीक है बा, हम जा ही तरा करे थी महाराज। बापा कौचू होले आज, अभी तुरंत लाइटिंगवा करके आवे थी आए, फिर लग गया लगा है रामनुज के झामा रख ली ये से का होबे थी ऐसे। जहिना पूछे अलाई से हम नामो न ले लियाई, अब मुँह देखावे जे कुछ भी ना हम हिया देवे जेबाई तो बेइज्जतिए हो जेबाई, नहीं देबाई तो हमरो जान के कुछ हो जैता है। का करिए हमरा समाज में तो नहीं आवे था। एक कम कर है कान में आज तो फेंक दे झामा, ना हुआ है ने तो खिड़किया दने न तो दुर्वा दने आज तो फेंक के आ जाइए हम। एकरे में भलाई है हमरा बापा, हमरा से बहुत बड़का गलती हो गई जहिना। आज के बाद से हम केको सामान न चोरेबे बापा, कान का नैठी दम कर लेली हम। हाँ कौन तो बिक गेले है बापा। ए जी, अरे जरा एने अभाने जी, अरे देखा नहीं यहाँ अभाने अभाने। कौची होले रे? कौची होले देखा यहाँ झामा कौन तो फेंक दिल को जिला के। अरे दूर रे तेरी के झामा अभी फेंक को 10-15 मिनट पहले फेंक को, काहे कि 10-15 मिनट पहले आइल हली हम इधरे, कुछ ना हले देखी झामा फेंक को है। हाँ जी ठीक है कला है जी, सही काम कर गेलो। यही लग कहा है ये ने कि आदमी के संतुष्टि से रहना चाहिए। बताओ तो बेइज्जती होवे के चलते देखी तो झम्मा फेंक दिल के ये ने करा लान के, कितना बेशरम आदमी हली के लेके गेले हाल से मानो जरा पता तो खाली चल जेते हाल, उनकर छठी रात के दूध ने ऊपर कर देती हाल तो हमरो नाम रामानुज नहीं। उ बेशर्मिया बताई तो जी, यही ले चुपे बिक के भाग गेलो, चोरवा चुहाड़वा कौन हले। चल छोड़ रे, मिल गेलो ने यही बड़ी काफी है। कब देखा भाई लोग, ऐसा काम कभी भी मत करिए भूल के भी। जेकर सामान लइहा ओकरा पूछिए के लइहा, चुपे नहीं लेके आइहा। और अगर चुपे लेके चल भी है ने तो जरा कह दिहा खोईता थूता कि हाँ हम लेके अलियो है। हाँ बहन लोग तो हानियो सुन ला देख ला, ऐसा काम कभी नहीं करिया। ये सब बात एकदम सत्य बात हवा, समझ गेला ने। हाँ और सुना, अगर ये वीडियो अच्छा लगलो होत ना तब पूरा शेयर कर दिया और चैनलवा के जरा सब्सक्राइब कर दिया।